आकाशवाणी। खबरां शिवी सूरी कोला। महाराष्ट्र च नमीं बनी दी एकनाथ शिंदे हुंदी सरकार ने 164 वोटें कन्नै विश्वास मत जित्ती लैता ऐ। आंध्र प्रदेश च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भीमावरम च स्वतंत्रता सेनानी अल्लूरी सीताराम राजू हुंदी कैंह् दी मूर्ति थमां पर्दा गुआड़ेआ। गुजरात दे गांधीनगर च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डिजिटल इंडिया वीक 2022 दी शुरुआत कराई। गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे चुनौतियें दे बावजूद राष्ट्र च सहकारिता अभियान होर मजबूत होआ ऐ। ते हिमाचल प्रदेश दे कुल्लू च बस दे डूंह्गे खड्ड च डिग्गने करी 12 लोक मारे गे न। राष्ट्रपति रामनाथ कोविंद, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते मुक्खमंत्री जयराम ठाकुर होरें दुर्घटना पर डूंह्गा दुख ते बसोस प्रकट कीता। ते हून खबरें दी तफसील। महाराष्ट्र च हाल च बनी दी भारती जनता पार्टी एकनाथ शिंदे दी अगुवाई आह्ली सरकार ने विधानसभा च विश्वास मत हासल करी लैता ऐ। सत्ता पक्ष गी 164 वोट थ्होए न, जदकि बरोधी महाविकास अघाड़ी गठबंधन दे पक्खै च 99 वोट पे न। शिवसेना दे बागी विधायक संतोष बांगर होरें सरकार दे पक्खै च वोट पाया, जेह्ड़े कल गै शिंदे गुट च शामल होए हे। समाजवादी पार्टी दे दो विधायक ते एआईएमआईएम दे दो विधायकें मतदान च हिस्सा नेईं लैता। वरिष्ठ कांग्रेस विधायक अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार ते 18 होरनें, जिंदे च राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी दे विधायक बी शामल हे, वोट दी बंड लेई अखीरी घैंटी बज्जने शा पैह्ले तोड़ी सदन च नेईं पुज्जे। उपमुक्खमंत्री देवेंद्र फडणवीस होरें एकनाथ शिंदे दी सराहना करदे होई आखेआ जे कि श्री शिंदे कोल संगठन गी मजबूत बनाने आह्ले गुण न। उ'नें आखेआ जे कि मुक्खमंत्री शिंदे 24 घैंटे ते हफ्ते दे सत्तें दिन फोन उप्पर उपलब्ध रौह्ङन ते सब्भै शकैतें दा नबेड़ा कीता जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे नमां भारत उ'नें स्वतंत्रता सेनानियें दे सुखने दा भारत होना लोड़चदा, जिनें देसै दी अजादी लेई अपनी जिंदू दा बलिदान देई दित्ता। अज्ज आंध्र प्रदेश च महान स्वतंत्रता सेनानी अल्लूरी सीताराम राजू हुंदी 125मीं जन्म जयंती दे मौके पर लोआए गेदे इक समारोह गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे पिछले 8 ब'रें च सरकारें जनजातीय समुदाय दी भलाई बेह्तरी लेई अल्लूरी सीताराम राजू हुंदे सिद्धांतें पर टुरदे होई पूरी निश्ठा कन्नै कम्म कीता ऐ। उ'नें आखेआ जे मुल्ख अजाद होने दे बाद एह् पैह्ली बारी होआ'रदा ऐ जे जनजातीय दी विरासत ते शान गी सभनें सामनै आह्नने लेई जनजातीय अजैब घरें दी स्थापना कीती जा'रदी ऐ। इस मौके मोदी होरें अल्लूरी सीताराम राजू हुंदी कैंह् दी बनी दी 30 फुट उच्ची मूर्ति परा पर्दा बी गुआड़ेआ। इस मौके पर श्री मोदी होरें आखेआ जे देश अजादी दे 75 ब'रें दे अमृत महोत्सव दा जश्न मना'रदा ऐ ते अस कन्नै गै अल्लूरी सीताराम राजू दी 125मीं जन्म जयंती मना'रदे हन। उ'नें आखेआ जे कि देश दी अजादी लेई रंभा क्रांति दे 100 ब'रे बी पूरे होई गे हे। सीताराम राजू गी श्रद्धांजलि अर्पित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे कि उंदे अदम साहस थमां हर इक भारती गी प्रेरणा मिली ऐ। प्रधानमंत्री होरें अपने संबोधन च खुशी व्यक्त कीती कि महान स्वतंत्रता सेनानी अल्लूरी सीताराम राजू होरें बड्डी बहादरी कन्नै अंग्रेजें दा मकाबला कीता। अल्लूरी सीताराम राजू memorial tribal freedom fighters museum Andhra Pradesh दे लांबासिंगी च बनाया जा'रदा ऐ। मुक्खमंत्री वाई एस जगनमोहन रेड्डी ते केंद्रीय संस्कृति, सैलसफा ते पूर्वोत्तर विकास मंत्री जी किशन रेड्डी होरें बी समारोह गी संबोधित कीता। आंध्र प्रदेश दे राज्यपाल विश्व भूषण हरिचंदन बी कार्यक्रम च शामल होए। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गुजरात दी गांधीनगर च डिजिटल इंडिया सप्ताह 2022 दी शुरुआत कीती। एह्दे अलावा उ'नें कार्यक्रम दौरान केईं डिजिटल पैह्लकदमिएं दी शुरुआत कीती, जिंदा मकसद टेक्नोलाजी तक्कर पुज्ज बधाना, जीन जीने गी सैह्ल सखल्ला बनाना ते स्टार्टअप गी बढ़ावा देना ऐ। डिजिटल इंडिया हफ्ते दा विशे सार ऐ नमां भारत, प्रौद्योगिकी प्रेरणा। इस मौके प्रधानमंत्री होरें डिजिटल इंडिया भाशणें दी शुरुआत कीती, जेह्दे कन्नै भारती भाशाएं च विशे वस्तु त्यार करने च मदाद होग। प्रधानमंत्री होर देसै दे दूई ते त्री श्रेणी दे शैह्‌रें च स्टार्टअप दी सहायता ते उ'नेंगी सफल बनाने आस्तै इक राश्ट्री टेक्नोलाजी स्टार्टअप मंच डिजिटल इंडिया GENESIS दी बी शुरुआत कीती। इस योजना आस्तै कुल 750 करोड़ रपेऽ दी रकम बक्ख रक्खी गेदी ऐ। प्रधानमंत्री होर इंडिया टेक ग्लोबल दी बी शुरुआत कीती। प्रधानमंत्री होरें माई स्कीम नांऽ दी इक योजना दी बी शुरुआत कीती, जेह्दा मकसद लोकें गी इक्कै प्लेटफार्म पर सरकार दी कुसै बी स्कीम दे बारै च पूरी जानकारी हासल करने दी सुविधा उपलब्ध कराना ऐ। इस मौके अपने संबोधनै च प्रधानमंत्री होरें आखेआ जे अज्ज समूलची दुनिया भारत आह्ली बक्खी दिक्खा'रदी ऐ ते भारत च आंदी गेदी डिजिटल क्रांति ने दुनिया भरै च भारत दी पंछान, समर्थ ते रुतबे च केईं गुणा बाद्धा कीता ऐ। उ'नें आखेआ जे डिजिटल क्रांति दी मदद कन्नै छड़ा भारत दी दुनिया भरै च वाहवाही होआ'रदी ऐ, सगुआं भारत च रौह्ने आह्ले लोकें दे जीवन च बड़ी मती ते सकारात्मक तब्दीली आई ऐ। शैह्रै दे कन्नो-कन्नी ग्रामीण इलाके च बी लोक इस तकनीक दी मदद कन्नै मता फायदा हासल करदे होई सुविधाजनक जीन जीआ'रदे न। उ'नें आखेआ जे डिजिटल क्रांति आधुनिक भारत दी इक सनैह्‌री झलक ऐ। डिजिटल तकनीक दी मदद कन्नै भारत च भ्रष्टाचार पर नकेल कस्सी गेई ऐ। लाभार्थियें गी सरकारी स्कीमें दा लाह् सिद्दे उंदे बैंक खाते च जमा थ्होआ'रदा ऐ। सरकार दे कम्मै च जवाबदेही ते पारदर्शिता आंदी गेई ऐ ते लोकें दे जीवन स्तर गी बी उबड़ा चुक्कने च मदद थ्होई ऐ। केंद्र ने प्राथमिक राई-बाई दोआर समितियें गी अपने मुक्ख कम्में शा बन्न सबन्नता दे ते केईं नमीं गतिविधियें ते सेवाएं गी शुरू करने च सक्षम बनाने लेई मॉडल उपनियम तैयार कीते न। केंद्रीय गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च सहकारिता दे 100वें अंतर्राश्ट्री ध्याड़े पर इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई आखेआ जे इ'नें मॉडल उपनियमें गी राज्यें दे विचार जानने लेई भेजेआ गेआ ऐ। उ'नें आखेआ जे कि मॉडल बायलॉज दा मकसद राई-बाई सरबंधी दोआर समितियें गी बहुउद्देशीय ते बहुआयामी बनाना ऐ। सहकारिता मंत्री होरें आखेआ जे कि सरकार इक सहकारिता विश्वविद्यालय स्थापत करने ते सहकारी समितियें दा डाटाबेस विकसित करने उप्पर कम्म करा'रदी ऐ। उ'नें दस्सेआ जे कि हाल च गै सरकार ने 2500 करोड़ रपेऽ शा मते बजट खर्चे कन्नै 63,000 कम्म सरबंधी राई-बाई दोआर समितियें गी कंप्यूटर प्रणाली शा लैस बनाने दा फैसला लैता ऐ, जिस कन्नै सहकारी क्षेत्रें गी बढ़ावा थ्होग। श्री शाह होरें आखेआ जे भारत च सहकारी समितियें पिछले 100 ब'रें च उल्लेखनीय कम्म कीता ऐ। अज्ज नमीं दिल्ली च सहकारिता दे 100वें अंतर्राष्ट्रीय ध्याड़े दे मौके आयोजित इक कार्यक्रम च संबोधित करदे होई श्री शाह होरें सब्भै सहकारी समितियें थमां औने आह्ले 100 ब'रे च मता बेहतर कम्म करने दा प्रण लैने लेई आखेआ। उ'नें आखेआ जे चुनौतियें दे बावजूद राष्ट्र च सहकारिता आंदोलन मजबूत हुंदा गेआ ऐ। इस मौके बोलदे होई केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रूपाला होरें आखेआ जे कि बचत सहकारिता दा मूल ऐ ते इस क्षेत्र गी विकसित करदे बेल्लै इसी ध्यानै च रक्खना लोड़चदा ऐ। सहकारिता राज्यमंत्री बी एल वर्मा होरें इस क्षेत्र गी बढ़ावा देने लेई सरकार आसेआ कीते गेदे हीले वसीलें गी दस्सेआ। इस बारे अंतर्राष्ट्रीय सहकारिता दिवस दा विशे ऐ सहकारिता दी आत्मनिर्भर भारत ते बेहतर विश्व दे निर्माण च भूमिका। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। हिमाचल प्रदेश दे कुल्लू जिले च जांगला ग्रां कश अज्ज सवेरे इक निजी बस डूंह्गे खड्ड च जाई पेई, जिस करी 12 लोकें दे मरोने ते त्रै लोकें दे घायल होने दी खबर ऐ। एह् बस सैंसार शा सैंज जा'रदी ही। जिला अधिकारी ते बचाऽ दल मौके पर पुज्जे ते बचाऽ ते राह्त कम्म शुरू कीता गेआ। घायलें गी नजदीकी अस्पताल पजाया गेआ ऐ। मुक्खमंत्री जयराम ठाकुर होरें दुर्घटना उप्पर दुख ते बसोस प्रकट कीता ते आखेआ जे मरोने आह्लें दे परिवारें गी 5-5 लक्ख रपेऽ ते घायलें गी 15-15 ज्हार रपेऽ तुरत दित्ते जाङन। श्री ठाकुर होरें आखेआ जे कि घायलें दा मुफ्त इलाज कीता जाग। उ'नें मुक्ख सचिव थमां अपने स्तर उप्पर राह्त ते बचाऽ अभियान दी निगरानी करने गी बी आखेआ। श्री ठाकुर होरें दुर्घटना दी न्यायिक जांच दे आदेश दित्ते न। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें हिमाचल प्रदेश दे कुल्लू जिले च बस दुर्घटना च विद्यार्थियें ते होरनें केईं लोकें दे मारे जाने उप्पर दुख ते बसोस प्रकट कीता ऐ। इक ट्वीट च उ'नें मारे गेदे लोकें दे परिवारजनें दे प्रति संवेदना व्यक्त कीती। उ'नें घायलें दे जल्द नरोए होने दी कामना बी कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हिमाचल प्रदेश दी दुर्घटना उप्पर गैह्रा दुख ते बसोस प्रकट कीता। इक ट्वीट च उ'नें आखेआ जे कि मकामी प्रशासन हर मुमकन मदाद उपलब्ध करा'रदा ऐ। उ'नें प्रधानमंत्री राष्ट्री आपदा कोष शा मरोने आह्लें दे परिवार जनें गी 2-2 लक्ख रपेऽ ते घायलें गी 50-50 ज्हार रपेऽ दी मदादी रकम देने दी घोशणा कीती ऐ। मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च पिछले 24 घैंटें दरान कोरोना दे 16,135 नमें मामले दर्ज कीते गे न, जिनेंगी रलाइयै अजें तोड़ी सामने आई चुके दे कुल मामले दी गिनतरी 4 करोड़ 35 लक्ख 18,564 होई गेई ऐ। मुल्खै च ऐल्लै कोरोना दे सक्रिय मामले दी गिनतरी 1,13,864 होई गेई ऐ। सेह्त मंत्रालय आसेआ अज्ज बडलै जारी आंकड़े मुजब पिछले 24 घैंटें दरान 24 होर कोरोना कसरियें दी मौत दे कन्नै गै मुल्खै च इस लागै कारण जान मुआई चुकी दी कुल गिनतरी 5,25,223 तक्कर पुज्जी गेई ऐ। मुल्खै च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर ऐल्लै 98.53 फीसद ऐ, जिसलै जे समूलचे मुल्खै च चला'रदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 1 अरब 97 करोड़ 98 लक्ख 21,197 टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दरान कोरोना दे 76 नमें मामले बी दर्ज कीते गे न, जिंदे च 46 जम्मू प्रांत ते 30 कश्मीर प्रांतै थमां न। केंद्र शासित प्रदेश दे डोडा जिले दे केईं सारे हिस्सें च अज्ज भूंचाल दे झटके मसूस कीते गे। दिनै 12 बज्जियै 12 मिंटै पर आए दे इस भूंचाल दी तीव्रता रिक्टर पैमाने पर 3.2 नापी गेई ऐ। बर्मिंघम च एडबेस्टन च खेड्डे जा'रदे पंजमें टैस्ट मैच दे अज्ज चौथे रोज दूई पारी च भारती टीम हुनै कोला किश चिर पैह्ले 245 रन्स बनाइयै ऑल आउट होई गेई ऐ। एह्दे शा पैह्ले इंग्लैंड दी पूरी टीम गी 284 रन्स पर आउट करदे होई भारत ने 132 रन्स दी लीड हासल कीती ही। ताज़ा जानकारी मुजब, हुनै कोला किश चिर पैह्ले इंग्लैंड ने बिजन कोई विकेट मुआए दे 70 रन्स बनाई लैते दे हे। पैह्ली पारी च उ'नें 284 रन्स बनाए हे, जिसलै कि भारत ने पैह्ली बारी च 416 ते दूई बारी च 245 रन्स बनाए न। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। महाराष्ट्र च नमीं बनी दी एकनाथ शिंदे हुंदी सरकार ने 164 वोटें दे कन्नै विश्वास मत जित्ती लैता ऐ। आंध्र प्रदेश च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भीमावरम च स्वतंत्रता सेनानी अल्लूरी सीताराम राजू हुंदी कैंह् दी मूर्ति थमां पर्दा गुआड़ेआ। गुजरात दे गांधीनगर च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डिजिटल इंडिया वीक 2022 दी शुरुआत कराई। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे चुनौतियें दे बावजूद राष्ट्र च सहकारिता अभियान होर मजबूत होआ। ते हिमाचल प्रदेश दे कुल्लू च बस दे डूंह्गे खड्ड च डिग्गने करी 12 लोक मारे गे न। राष्ट्रपति रामनाथ कोविंद, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते मुक्खमंत्री जयराम ठाकुर होरें दुर्घटना पर डूंह्गा दुख ते बसोस प्रकट कीता ऐ। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।